अलख! हाँ। खोल दे पलक। हाँ। देख दुनिया की झलक। हाँ, हाँ बाबा। बच्चा। हाँ बाबा। तोर किस्मत चमकने वाला है। हाँ बाबा। तोला अमीर बनाए वाला हूँ। बाबा, का मैं अमीर बन सकत हौं बाबा? जरूर बन सकत हव। पहली 10 रुपए दे, फिर तोला दिखावत हूँ। बाबा, 10 रुपया। ओम जय काली, जन काली। हाँ बाबा, चमत्कार बाबा, चमत्कार। 10 रुपया के 20, यानी पूरा डबल। बाबा, मोर बैंक में पूरा 50,000 हवे बाबा, वसूली करके लाए हौं, बैंक में जमा करना हे, एला डबल कर देव बाबा। ला दे, अभी 5 मिनट में डबल करके दिखावत हूँ। आप धन्य हो बाबा, आप धन्य हो। सुन। हाँ। अब तैं गिन के 10 कदम पाछू जा। हाँ बाबा। मुड़ के झन देखबे। नहीं देखौं बाबा। मुड़ के देखबे, हाँ। तोर किस्मत फूट जाही। नहीं बाबा, मुड़ के नहीं देखौं, बिल्कुल नहीं देखौं मुड़ के बाबा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। बाबा, हाँ? बाबा! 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 ओम शाहरुखाय नमो नमः। ओम शाहरुखाय नमो नमः। कृष्णा अउ कालिया म जबरदस्त मुकाबला हे। कइसे भकालू? No Bhakalu, my name is King Shahrukh Khan. अच्छा अच्छा शाहरुख भैया, मुकाबला जबरदस्त होही कि नहीं? कोई जोरदार मुकाबला नहीं होवय। कोन हे जो कालिया ला हराए सकी? ए दरी कृष्णा भाग लेवइया हे, अउ कृष्णा भाग लिही त कालिया के छक्का छूट जाही। तैं बिन पेंदी के लोटा कब ले होगे? पिछले साल तैं कालिया के झंडा लेके लुहुर लुहुर करत रहे, अब कृष्णा ह ए साल कइसे तोर गुरु बाबा होगे? चल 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 हट, कतेक पैसा होइस? 20 रुपया। चल निकाल अउ फुट यहाँ से। तोर सही ग्राहक रात दिन मोर आगू पीछू घूमथे। किंग खान, ये आलतू फालतू के दुकान नो हे। ए, आँखी झन दिखा, पैसा निकाल अउ फुट। चल निकाल। ले बे धर। हाँ। ए, आँखी झन दिखा, चल फुट। कहाँ कहाँ से आ जाथे दिमाग खराब करे बर साला। का होगे यार? काबर अरे देख ना यार, आ ना, आ दुकालू आ, बैठ। No Dukalu, my name is Johnny Lever. वाह, तोर दाई ददा मन तोर नाम दुकालू रखे हे, त तोला दुकालू नहीं कहूँ यार। फिर ये जॉनी लीवर कब ले नाम होगे तोर? अच्छा, त किंग खान तोर दाई ददा मन नाम रखे, तैं किंग खान अउ मैं दुकालू। तोर चलाकी ल तोर पास रख। अच्छा अच्छा, तोला जॉनी लीवर नहीं, त जॉनी जरूर कहूँ। फिर ये बता, वो 20 एकड़ के का होइस? कोन 20 एकड़ के बात करत हस यार? अरे 20 एकड़, 20 एकड़ नहीं जानस? अच्छा अच्छा, वो 20 एकड़, 20 एकड़ के प्लाट ला बेचे ला कका ला कई बार बोल चुके हों, मोर कना ग्राहक हे कहिके, लेकिन अभी तक वो टस से मस नहीं होइस। अरे 20 एकड़, 20 एकड़ यानी पानी जहाज। अरे तैं का बोलथस यार, कहूँ 20 एकड़ बोलथस, कहूँ पानी जहाज बोलथस, तैं सुबह सुबह पी तो नहीं डरेस? बोला, अबे 20 एकड़ के पानी जहाज, जेमा गुरुजी ह पैसा के बरसात करहूँ कहे रिहिसे। अच्छा, वो 20 नख वाला कछुआ ल कहत हस का? एको दिन तैं मरवाबे यार, तोला कई बार समझा डारे हों, फेर तोर ये भैंसा बुद्धि म कछु नहीं आवे। अरे ये लाइन म संकेत म बात करथे, कछुआ माने पानी जहाज, अउ 20 लाख याने 20 एकड़। अच्छा, ओकर का होइस बता तो। अच्छा, 20,000 के पानी जहाज तो हवय, पर 20,000 कहत हवय। बाकी सब चीज ला तैं चेक कर डारेस न यार? सब ठीक हे यार। त ठीक हे, मैं पैसा के व्यवस्था ला करत हंव, फिर आज रातेच के पैसा के बरसात ला करबो। जब पैसा आ जाही, त फिर ऐश करबो। ऐश करबो। हैं? पैसा के बरसात होय नहीं हे अउ सपना देखे चालू कर दे हे। जा, मैं पैसा के व्यवस्था करके आवत हंव। बड़ा मुश्किल हे यार, समझ में। त पइसा के बरसात होही ना गुरुजी? तैं कइसे बात करत हस यार, तोला शक हे का? अरे पागल, पइसा के बरसात तो गुरुजी कई बार कर चुके। कइसे गुरुजी? ये सच बात हे, मैं पइसा के बरसात करके कई झन ला करोड़पति बना चुके हंव। ये दारी करोड़पति बनने के पारी तुंहर हे। पर एक समस्या हे। का समस्या हे गुरुजी? पइसा के बरसात कराहूं तो ओहर 5 मिनट में उड़ा जाही। ओला रोके बर कस्तूरी लोभान के जरूरत परही। अउ शुद्ध कस्तूरी लोभान खरीदे बर 50,000 चाही। 50,000? तुम्हर परिस्थिति ला देखते हुए ओला कह दे हंव, 10,000 रुपया ला ले अउ सामान ला दे। जब पइसा के बरसात हो जाही तो बाकी पइसा ला देबो। का खांटी सामान हे, बरसात करे के गारंटी हे। 10,000 के व्यवस्था कइसे होही यार? तैं चाहबे त हो सकत हे यार। मैं कइसे नइ चाहूँ यार? 10,000 के व्यवस्था कइसे होही, जल्दी बता। तैं अपन सैलून ला गहना रख दे। हैं? अबे साले, मोर बाप ला पता चलही त मार मार के हड्डी पसली एक कर दिही। अरे यार, 2-3 दिन के तो बात हे, पइसा के बरसात होही त मुक्ता लेबो। ठीक हे, पइसा के व्यवस्था ला करबो। फेर आज राते कन पइसा के बरसात हो जाही ना गुरुजी, नहीं तो फांसी लगाए बर पर जाही। बम बम भोले! तैं पइसा के व्यवस्था कर दाऊ, मैं बरसात करे के व्यवस्था करत हंव। ऐश, ऐश करिहा। ऐश करबो, ऐश करबो, ऐश करबो। ये सपना देखे के टाइम नो हे, चल घर। जब देख सपना देखे के चालू कर देथस। 2 करोड़, ऐश करबो। मस्त, 2 करोड़ पाहूं। हैं? ऐश करहूं। दुकालू? ऐश करबो। 2 करोड़ रे, 2 करोड़, ऐश करबो। ए दुकालू, उठ रे। का सुबेरे सुबेरे परेशान करथस बाबूजी मोला? अरे, 1 करोड़, 2 करोड़, ऐश करबो, एकर मतलब का हे बे? आपको पता नहीं है डैड, मैं करोड़पति बनने वाला हूँ। चल बे, 1 करोड़ मा कै ठे शून्य होथे, तोला जानथस बे? हाँ। काम बूता तो तोर कुछ हे ही नहीं, रात दिन तैं सपना देखत रहथस। चल, भैंसा ल चरा के आ। कृष्णा, ए कृष्णा। कृष्णा, ए कृष्णा। राधा, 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 राधा। ए कृष्णा, चल ना घूमे बर। ओहो। तंग मत कर मीना, सुतन दे। राधा, तैं? चल ना, हमन ला घुमा देबे, तहन दू चार दिन बाद चल देबो। हाव, तैं बाहिर बइठ ना, मैं काहीं पहिर के आवत हंव। जल्दी आबे। 2 करोड़, 2 करोड़। दादा रे, 2 करोड़ के बरसात होही। ऐश करबो, ऐश करबो रे। ऐश करबो रे, ऐश करबो। ओखर बाद घरवाली ला घुमाए लेजहूं। ऐश करबो। 2 करोड़ बरसात होई। का भाई यार? हाँ यार, तैं अपन अंगूठा ल काबर चूसत रहिथस? मोला ज्यादा चिंता पेलथे ना, ते अंगूठा मोर मुंह कति पेलाथे। हाँ यार, तोला का चिंता पेले हे, जो कि तोर अंगूठा तोर मुंह कोति पेलावत हे? कहूँ गुरुजी नी आही ना, का होही जानत हस? का होही यार? का होही तेला झन पूछ, मोर आँखी म दिखत हे। धर्मियो दाता धर्मियो राम। देने वाला दाता राम। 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 भीख दे दे दाई। नहीं देथे काय रे? नहीं देथे यार। आगे चल। धर्मियो दाता धर्मियो राम। देने वाला दाता राम। धर्मियो दाता धर्मियो राम। देने वाला दाता राम। धर्मियो दाता धर्मियो राम। देने वाला दाता राम। धर्मियो दाता धर्मियो राम। दू दिन ले भूखा हन दाई, कछु दे दे वो। मैं तोला दाई दिखत हंव? मोला का मारे बे? तैं बहुत खतरनाक सपना देखत रहे यार। हैं? तेकर ले मैं मारे हंव। अच्छा। अलख निरंजन। हाँ? जय बाबा खड़खड़िया। अलख निरंजन। जय बाबा खड़खड़िया। गुरुजी। पाँव लागत हंव गुरुजी। पाँव लागत हंव गुरुजी। खुश रहो। सामान की व्यवस्था होगे का? सब व्यवस्था होगे गुरुजी, बस तू पैसा के बरसात ल जल्दी करा, नहीं तो बिन पानी के मछली कस फटफटा के मर जाबो। बम बम भोले। तैं चिंता झन कर, मैं तो बैठे हंव ना रुपया के बरसात करे बर। वो कस्तूरी लोहान वाले चेला करे गए रहेंव, पर ओकर ले मुलाकात नहीं होइस। 10,000 ला ओकर घर में छोड़ दे हंव। वो आही, गम पाही तो दौड़त आही, वही रात बरसात करबो। कब तक रायपुर ले आही गुरुजी? 20-25 दिन लग जाही। करम तो फाट गे गुरुजी। अगर जल्दी रुपया के बरसात कराना है, हाँ, हाँ। तो एक उपाय अउ है। हैं? का उपाय गुरुजी? तुमन करा, हाँ? या तुमन की जानकारी में कहूँ अठन्नी छाप गेड़ा, गेड़ा छाप अठन्नी मिलही, अच्छा, तो लेके आ, ओमा भी बरसात हो सकत है। नहीं होही त? त का गुरुजी? त मोर एक झन चेला करा हवे गेड़ा छाप अठन्नी, ओमा भी 2 करोड़ रुपया के बरसात हो सकत है। त जल्दी करा ना गुरुजी। वो गेड़ा छाप अठन्नी ला कई झन 1 लाख रुपए में मांग चुके हैं, पर नहीं दीस। मैं ओला कहेंव, मैं तुमन के नाव लेंव। ओला कहेंव कि मोर खास चेला बर है, जेला करोड़पति बनाना है। तब 5,000 म दे बर तैयार होगे। अब तुमन 10-5 हजार के और जुगाड़ कर लेवा, तो तुमन समझ 2-4 दिन के अंदर करोड़पति बने ले कोई नहीं रोक सके। जियत भर ऐश करिहा, ऐश। ऐश करबो। तोर सपना दिखाई मोर दिमाग खराब हो जाथे। संझा तक 5000 के व्यवस्था हो जाही गुरुजी। त समझ ले, तैं करोड़पति बन गे। चल यार। अब ऐश करबो, ऐश। हमन ऐश करत हन गुरुजी। मीना, ए मीना, सासू माँ। मीना, अरे मीना, ओ सासू माँ, मैं घर के दमांद बाबू आंव। कहाँ? दमांद बाबू। मैं कहाँ हूँ? दमांद बाबू आओ। त मोला अभी तक चाय नहीं मिले हे, न नाश्ता। मोला 1 मिनट नहीं रहना हे। तोला मोर संग चलना हे कि नहीं, ते मोला फाइनल बता। नहीं जाए मोर बेटी ह। त अपन बेटी ला अपन घर में बइठारे रह सासू माँ, त मैं जावत हूँ, दूसर बिहाव कर ले हूँ। का? ते दूसर बिहाव करबे मोर रहत ले? चल, बताहूँ। अउ दूसर बिहाव करबे? चल, चल। चल, बइठ। अउ दूसर बिहाव करबे? जब भी देखथों साले सपना देखे लग जाथस। अभी तक तो सपना ही देखत हन यार। पैसा के जुगाड़ होइस का? तोर भैरव बाबा ह मोर करा पैसा मांग मांग के मोला झोलटू राम बना डारे। मोर घर के टीवी गय, फ्रिज गय, मोटरसाइकिल सब ल गिरवी राख डारे। फेर आज तक एको पैसा के बरसात नइ करिस। भैरव बाबा ह ए दरी 2 करोड़ के जरूर बरसात करूं केहे। फेर हमन के लागा बोड़ी छुटा जाही, फेर ऐश करबो। अच्छा करे यार, तैं मोला थप्पड़ मार दे, नहीं तो सपना में ना ऐश करबो। फेर सपना, फेर सपना। का करों बता? अरे ले दे के पैसा के जुगाड़ करे हंव यार, फेर मोर डोकरा ला शक हो गे हे कि सब चीज मोर गहना धरा गे हे कहिके। काल पूछत रिहिस हे, तोर दुकान ह काबर बंद हे? तैं का कहे यार? अरे मैं कहेंव यार, मोर गुरु शाहरुख खान के फिल्म बिल्लू ह हिट हो गे, ओसने तरीका से सैलून ला बनवाहूं कहत रहेंव, अउ ओकरे हाथ से उद्घाटन करवाहूं कहत रहेंव। थोड़ा हिम्मत से काम ले यार, हिम्मत से। तोर गुरु शाहरुख खान हा ओम शांति ओम मा का कहे रिहिस जानथस? लोग कहते हैं कि किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में आपके साथ हो जाती है। अरे यार, फोन करना हे यार, पैसा रखे हस? पैसा, पैसा। तैं कर ना यार, मैं तो देथों पैसा। ए ल धर। तुम मुझे देख कर मुस्कुराती रहो, मैं तुम्हें देख कर गीत गाता रहूं। हाँ, कौन? हेलो, मैं भकालू के दोस्त दुकालू बोलत हंव। हाँ, हाँ, चेला, बोल। हाँ, ये ले बात कर। हेलो, हाँ, अरे पैसा के व्यवस्था हो गे हे गुरुजी, बस पैसा के बरसात ल जल्दी करा। तुमन कल तैयार रहा रुपया सकेले बर। ठीक हे गुरुजी, रुपया धरे बर बोरा ले आबो। अउ देख, कहूँ ला पता झन चले कि रुपया के बरसात होने वाला है, नहीं तो, अरे नहीं तो भीड़ लग जाही। अच्छा ठीक हे, रखत हंव। चल, चल, चल। पैसा रखे बर बोरा के व्यवस्था करे बर हे। चल, चल। तैं मोर घर नहीं ले दे रे बरचकहा। कभी रुपया के बरसात देखे हस बे? ओह, तभी तो मैं सोचों, ये घर के सामान सब कहाँ चले जात हे? तोर गुरु बाबा कहाँ हे रे? कल दिन के आही अंडरग्राउंड के काम करे बर। आसमान साफ होना चाहिए। ये अंडरग्राउंड काम करे बर दिन के काम करबो। ये अंडरग्राउंड का हे रे? अंडरग्राउंड यानी मटका? पथरा? अंडरग्राउंड यानी हंडा। काल दिन के निकालबो। साले, हंडा तोर बाप गड़िया हे, जेला निकालबे? सब घर के चीज बस ला साले बर्बाद कर दे हस। तोर गुरु बबा ला आवन दे, साले तब बताहूँ। काल दिन के हंडा जरूर निकालबो। दे मोला। गड्ढा खनत खनत थक गेन गुरुजी, फेर अभी तक हंडा के अता पता नइ हे। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। चेला, ये हंडा चलने वाला हे, दूसर जगह चल दे हे। हैं? आज ये हंडा नहीं निकल सके। चलो। ए करे बइठ के नाटक करत हे साले। साले, आज ते कहाँ भाग के जाबे? कहाँ जात हस? साले, कहाँ भाग के जाबे? साले, आज ते ले हंडा नहीं निकाले, तो एक गड्ढा में तोला पट्ट दूँ। साले, चल हंडा निकाल। आज नहीं निकल सके हंडा, पुन्नी के दिन निकालहूँ सबके सामने में। आजकल कहत कहत मोला झोलटू राम बना दे। अभी पैसा निकाल। साले, मोरो पैसा निकालता हे। मारो साले ला। मारो, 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 मारो साले। और मारो, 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 और मारो। मारो ये राजा। अरे बेईमान, चीटर।